एगो लइकवा कहला औरंगाबाद जिला के रे अरे डर रे तारा ढेर घमंड बा अपना जवानी पर। हां इहो खाड़ जिला बा औरंगाबाद जिला। हां जी दूर सटकल होते तक वाला बच्चा जहां जाला हो जा गाड़ देला किला। ऐसा लइकवा कहता कहां हर की दिल हिलवलू बाबा हिलवलू अरे अब का हिलै बुला हाथ के बोली है रानी डीजल पिएबो की पानी हलो अरे की अब का हिलै बुला हाथ के लइकवा औरंगाबाद कलस कैसे ऐसे कि हम हई भोजपुरी मगहिया हम हई भोजपुरी मगहिया जिला औरंगाबाद के हम हई भोजपुरी मगहिया जिला औरंगाबाद के दिल हिलवलो बाबा हिलवलो दिल हिलवलो कबूतर नीचे चलो कि ऊपर उड़ जाओ चढ़ा द तरकुल के पेड़ पर तरबूजा के पेड़ पे एकरा बबू तरबूजा ना तरकुल भोजपुरी में तरकुल कहल जाला जब हमने के तार के पेड़ कहल जाला हां तारा जिला में तरकुल कहल जाला ना। सही बात अरे अब काहे ले मिला आगे माइयो हम हई भोजपुरी मगहिया हम हई भोजपुरी जिला जगह के थाना कहाँ बाजी हे सर ई गांव के लइकवा कहता आ गौवा के का नाम बा गांव के बड़ी कि घर बाटे परिमल हे सर थाना परतबा कि घर बाटे परिमल थाना जिला जेवाना लास्ट में लइकवा कहलस कि देख एगो गया से जिला बटल अरवल जहानाबाद औरंगाबाद देख गेट पर कोई आया गया में जो गया वो लौट के नहीं आया गया जिला में जो गया वो लौट के नहीं आया दोबारा एकरा ये इतना बुझा ई हवा कहे कि दिल जहां लगे है तो दिमागे न लगे हम समझ रहे हैं यहाँ पर दो आदमी को दुख लगेगा। हिंदी तो हमरा बोली ना आवे टूटा फूटा कसहु बोली ला हिंदी। दो आदमी के दुख लगी गया के बारे में है एगो रोहित के आ एगो पाणे जी के। हां हां सही बात है सबके दान पिंड कर दे ये दोनों के ज्यादा दुख लगी। कौन हर गया के जिला में परी है नहीं अरे गया के जिला में परी है नहीं अरे के परी है आगे मायो घी मायो है देख
कि दर्द के बीमारी हो गइल बा। हम कहे कि मते हैजा दामा का हैजा लेकिन दामा तोरा धर लालो रे हैजा बीमारी हमरो याद बा, आज से कईक वर्ष पहले भई रहे। हां अब तो ऊपर पर गेल थी ऊपर पर गेला कोरोना धर लेके रे। अब तो भटजू के जमाना आ गइल बा, बिना हैजा बीमारी के असही लोग के सांस रुक जाता। पहले ही चल जाता देश कोरोना के जमाना से कि गाया के जिला मरी हो लियो लगा हां बो ए मते बच्चा बकरी के बच्चा के नहीं आता रे भाई। हम कहे कि सब को नम तो एकर छवे पका अरे ले कि पर जहानाबाद के हम हई भोजपुरी मगहिया, हम हई भोजपुरी मगहिया लास्ट अंतरा बा। ई गाना के रचयिता हमरा एगो फेसर गांव बा। फेसर हां फेसर पोखरा हां फेसर सही बात। बड़ी अच्छा रचयिता मंटू बाबा का घूमा तीर्थ दरमियानो में बहुत सुंदर कलाकार हमरा गुरु भाई शशिकेश यादव जी। वो दिन का की खोजे वो अगला के गाना लिखल बा। ठीक है भोर हो गए कि व्यास बाबू सिंह के का पेंडो भी तू आकुली कर पुरैबू का बवादा सुता सुता कोई दिक्कत ना। प्रेमवा के जाल में पकड़ के कस के एक फंसा दे बुदादा व्यास बाबू सिंह के तू पुरैबू प्रेमवा के जाल में फंसा प्रेमवा के जाल में राजा हो जा यहाँ के फेरा परी हो अरे बिहार के फेरा परी हो कहते हैं कि तुम हरी हो तुम भरी हो चंदन कि तुम हरी हो भरी हो नाइट में 3:30 बजे खड़ी हो दिल चाहता है तुझे आई लव यू कह हमसे 2-4 बीता दूरी हो लइकवन के फेरा में न पड़ी बेकार हो
खेला खेला के साच साच कहे साच साच सुन हम फरियाद के राजा हो जा राजा हो जा राजा हो जा राजा हो जा। हम हाय भजपुरी मगही हाय भजपुरी मगही बात के क्या बात है खेला खेला हम हाय भजपुरी मगही हम संस्कार कलाकारी वाली बड़ा संस्कारी में रहिला हमरा सत्य के मन ना करे कम से कम इन्हें अपना देखा एकरे में कहे के बा एगो ट्रैफिक पुलिस के भाव लागत ट्रैफिक पुलिस जीवन मोटरसाइकिल चेक करेला लोग बढ़ी के नीचे काबा काबा पीछे पीछे काबा काबा बढ़ी के नीचे काबा काबा पीछे पीछे काबा काबा दिल टवलू दीवाना से दिल टवलू दीवाना से अरे ब्रेक लगे भाई गाड़ी एगो पुलिस का कलस के एगो लेडीज के स्कूटी रोकवा देलो अच्छा है ना रोहित बाबू भैया एगो पुलिस का कलस के लेडीज के सिपाही जी अरे उहे लेखा फौजी रहे आर्मी के रिटायर एगो लड़की का स्कूटी रोकवा के हाथ से कहता क्या कहता कि अपना चेकिंग कराओ कहाँ तेरा मोटरसाइकिल के कागज है लाइसेंस है इधर है तो कहाँ चल बोला कि लाइसेंस है लेकिन घरे रखले बानी बक्सा में तब पुलिस से कहलस कि ढोरी के नीचे काबा काबा नीचे काबा काबा पीछे पीछे काबा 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 के नीचे काबा काबा पीछे पीछे काबा काबा दिल टवलू दीवाना से राजा हो जा रे कि हम हई बड़ा चालू सिपाही कि 420 नंबर थाना पे हम हई बड़ा चालू सिपाही 420 एकरे में कहलस का कहलन मंटू बाबा ध्यान दीजिएगा डफली के भाव चंदन डफली के भाव धर रही है कि पैकिंग खोल चेकिंग करो धीरे धीरे पुलिस क्या कहलस का कहलन कि पैकिंग खोलो चेकिंग करो ऊपर से आई लिया देशबा तोहरा फेरा में कतने लइकन के औवाला के केसबा भजनी बोला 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 कपड़ा खोला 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 बोला बोला भजनी बोला कपड़ा खोला यह चलना बजमाना के